की शकल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वही कर रहा है आदमी। जियत हे त दाई पानी बिन तरसत हे, जियत हे दाई कपड़ा बिन तरसत हे। वा रे मयारू बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे। वा जी अक्कल वाला मोर भाई, मरे के बाद पितर खवाथस, पर का करबे? जवान बेटा दाई ददा बर सरपंच कर झगरा करत हे। काबर? मोर दाई ददा बर निराश्रित नहीं लिखस। पगला, जेकर कोई आश्रित नहीं रहाय, सहारा नहीं रहाय, ओला निराश्रित कथे। पगला, सोच, जे दिन ते निराश्रित रहेस, दाई छाती में लगा के तोला दूध ला पिया हे, गीला में सो के महतारी तोला सुखम सुला हे, तोला पाय बर कदे कदे देवता म जल नी चढ़ा हे। जे बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे, अंगरी धर के रेंगा हे, इसना माँ बाप बर निराश्रित खोजत हस। जवान बेटा मुस्कुरा के कथे, टार ना, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। हम दो हमारे दो, ये मोर फैमिली हे, मोर परिवार हे, पर याद रखना, हम दो हमारे दो के से कोई फैमिली नहीं बने। ये केवल सरकार के नारा हे, अउ ये सरकार के नारा नहीं, हम हिंदू मन के षड्यंत्र हे हमर मन बर। हम दो हमारे दो के से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली की स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला बने फैला के देख का निकलथे। F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you. जिहां माँ बाप बर सच्चा प्रेम हे, तेकर नाम फैमिली हे। पर का करबे, मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। आज जनम के देवैया माँ बाप ला रखे बर बेटा कर जगह कम पड़ गे। दाई ददा कहाँ रही? जगह जगह अनाथ आश्रम, वृद्धाश्रम। जे गौ माता में 33 कोटि देवी देवता के निवास, रखे बर जगह नहीं, आदमी शौक से रखथे कोन ला? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। बहुत अकन बहिनी मन सोचत होही, गुदगुदा वाला ल कुकुर चाबे होही या, ते पाय कहाथे भोरहा मत रहू। मोला आज ले कुकुर नी चाबे हे वो, ये त अइसे होगे बहिनी। हमर बहिनी मन तीजा पोरा के उपास रथो, तुमन सोचो। अउ तीजा पोरा के उपास रथो तब माटी के नदिया बइला में गुलाल लगाए जाथे, अगरबत्ती घुमाए जाथे, अउ चीला खवाए जाथे। कोन ला? माटी के नदिया बइला ला। बहिनी, सहीच के बइला बगल में सूखा कोटना कर बोम्बियात हे, अउ ओ डहन नजरे नी जात हे। अइसने भर झन हो जाए, गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा, कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। जाबे ना।